अपना प्यार दिखाए। दिया जला कर प्रभु के मंदिर जाए। बत्ती जला कर प्रभु के मंदिर जाए हम। देखो जगमग जगमग प्रभु का मंदिर, प्रभु का मंदिर। देखो झिलमिल प्रभु की वेदी, प्रभु की वेदी, जहाँ बसेरा प्रभु का है, वही हमारा डेरा है। दिया जला कर प्रभु के मंदिर जाए हम। जला कर प्रभु के मंदिर जाए हम। आइज केर मिसा मतलब मन स्वर्गीय अनुरंजन टोप्पो के आत्मा के आराम लगिन रिचर्ड टोप्पो के परिवार के ओर से स्वर्गीय स्थानिस्लस लकड़ा और तेरेसा लकड़ा के आत्मा के आराम लगिन सफीरा लकड़ा के ओर से स्वर्गीय रोजालिया किंडो के आत्मिक आराम लगिन बेनेडिक्ट कुजूर के परिवार के ओर से स्वर्गीय अलेक्जेंडर लुगुन के आत्मिक आराम लगिन सुनीता लुगुन के परिवार के ओर से स्वर्गीय जोसेफ बाड़ा के आत्मा के आराम लगिन बीमल बाड़ा के परिवार के ओर से। आरु भी क्रिकेटर के जन्मदिन के सुअवसर में हवाई ईश्वर के धन्यवाद और आशीष लगिन अनिल क्रिकेटर के परिवार के ओर से। क्रिस्टी संगीता लुगुन और मोनालिका लुगुन के आत्मा के शांति लगिन संजय लुगुन के परिवार के ओर से। पास्कल टेटे के आत्मा शांति लगिन किरण टेटे के परिवार के ओर से। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। हमारे प्रभु यीशु ख्रिस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबको प्राप्त हो। और आपके आत्मा के साथ भी। ख्रिस्त में उपस्थित महामान्यवर बिशप किशोर कुमार कुजूर, उपस्थित प्यारे फादर मन, ब्रदर मन और यूट्यूब के जरिए से उपस्थित प्यारे आयाबा भाई और बहन मन, गेला कैल से यानी जून 1 तारीख से कलिसिया पूजन विधि के एक नया समय के शुरू कई। पास्का से लेके पेंतेकोस पर्व तक पास्का काल, पास्का समय रहे। एखन पूजन विधि बरस 1 केर पहला केर साधारण समय केर नवा हफ्ता में हमरे मन आही। हमरे सबसे आगे गेलक महीना केर पावल शुभ कृपादन मन कर लगिन, शुभ बरकत लगिन, शुभ आशीष लगिन, चंगाई लगिन, जीवन के दुख और तकलीफ लगिन हमरे मन इस पवित्र मिसा बलिदान में धन्यवाद देव। पवित्र आत्मा के हमरे मन त्रिदिवसीय नोबिना मन कर ली। त्रिदिवसीय प्रार्थना और नोबिना के समय में हमरे मन ईश्वर जी ने बहुत सारा कृपादान के पाही। उस सब कृपादान मन के लगिन भी आज हमरे मन धन्यवादी हुआ। हमरे मन नया महीना जून महीना के प्रभु के हाथ में सौंप देव। हर एक दिन, हर एक घंटा, हर एक मिनट, हर एक सेकेंड प्रभु के योजना के अनुसार हमारे जीवन में बीतो। हमरे मन आज पूजन विधि के पाठ मन में सुनाव। पहला पाठ में हमरे मन पावव पेत्रुस सलाह सुझाव देते हुए कहा था, तोहरे मन जे कृपा के पाह पुनरुत्थित प्रभु छिनले वो कृपा में बढ़ते जावा। और हमरे मन सुसमाचार में ये बात के स्पष्ट तौर से पावे परब, जे कोनो ईश्वर के हेके से कि हमरे के ईश्वर के देवेक उचित और आवश्यक है के। और जे कोनो कैसर के हेके, जे कोनो दुनिया के हेके, उके दुनिया के देवेक। हमरे की बात के स्पष्टीकरण करते हुए सुसमाचार में प्रभु कहे ना। प्यारे आई अबा, भाई और बहन मन, चलो हमरे मन ई पवित्र मिसा बलिदान में भाग ले के आगे अपन अपन दिल के जांच करब। हम अइसन का चीज है आहे चाहे है के जेके हमरे मन अपन काहे परब? सब कोनो तो ईश्वर के देन है के। हमार जीवन, जे कोनो भी हमार जीवन में उन्नति, जे कोनो भी हमार जीवन में हमरे मन पाही, ये सब कोनो ईश्वर के दान है के। चलो हमरे मन ई बात के रियलाइज करते हुए, अनुभव करते हुए अपने आप के प्रभु के हाथ में समर्पित करब। उस समय में लेकिन क्षमा याचना करब जेखन हमरे मन बहुत सारा चीज मन के, बहुत सारा पदवी मन के अपन कहली, घमंड होली और हमरे मन ईश्वर के दूसरा स्थान में रखी। चलो उस सब समय लेकिन दुखित होते हुए ये पवित्र मिसा बलिदान में योग्य रीति से भाग ले लगिन क्षमा याचना करब। हम सब मिलकर बोले, हे भाई बहनों, मैं सर्वशक्तिमान पिता परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करता हूँ कि मैंने मन, वचन, कर्म से और अपने कर्तव्य पूरा न करने से बार बार पाप किया है। मैं आत्मदोष स्वीकार करता हूँ। इसलिए मैं कुमारी मरियम से, सब संतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई बहनों, विनती करता हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। तू पश्चाताप करने वालों को क्षमा प्रदान करने आया है। हे प्रभु, दया कर। हे प्रभु, दया कर। तू पापियों को बुलाने आया है। हे ख्रिस्त, दया कर। हे ख्रिस्त, दया कर। तू पिता के दहने विराजमान होकर हमारे लिए प्रार्थना करता है। हे प्रभु, दया कर। हे प्रभु, दया कर। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोग पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमें आनंद जीवन प्रदान करे। आमीन। हम प्रार्थना करें और एक बेर हमरे मन याद करब जे मिसा मतलब मन के पाइट के सुनाए देवल गेलक और जे मतलब मन के हमरे मन लिखवाए नहीं पाई भी याद करा थी, उस मतलब मन के याद करते हुए प्रभु के चरण में रखब। हे जगपालक प्रभु, तू सबकी देखरेख करता है। तू हमको हर प्रकार की हानि से, विशेष करके कोरोना वायरस से बचा और हमें सब आवश्यकताएं, वस्तुएं प्रदान कर। आज के इस दिन में दिए गए सभी मतलबों को स्वीकार कर। हम तुझसे यह प्रार्थना करते हैं अपने प्रभु और तेरे पुत्र यीशु क्रिस्त के द्वारा, जो ईश्वर होकर तेरे तथा पवित्र आत्मा के साथ युगानुयुग जीते और राज्य करते हैं। आमीन। पहला पाठ, संत पेत्रुस का दूसरा पत्र, अध्याय 3, वचन संख्याएं 12 से 15 और 17-18। आप लोग उत्सुकतापूर्वक ईश्वर के दिन की प्रतीक्षा करें। उस दिन आकाश जलकर विलीन हो जाएगा और मूल तत्व ताप के कारण पिघल जाएंगे। हम एक नए आकाश तथा एक नई पृथ्वी की प्रतीक्षा करते हैं, जहां धार्मिकता निवास करेगी। इसलिए प्यारे भाइयों, इन बातों की प्रतीक्षा करते हुए इस प्रकार प्रयत्न करते रहिए कि आप लोग प्रभु की दृष्टि में निष्कलंक, निर्दोष तथा उनके अनुकूल हो। यदि प्रभु अपनी सहनशीलता के कारण देर करते हैं, तो इसे अपनी मुक्ति में सहायक समझिए। प्रिय भाइयों, मैंने आप लोगों को पहले से ही सचेत किया है, आप सावधान रहें। कहीं ऐसा ना हो कि आप उन दुष्टों के बहकावे में आकर विचलित हो जाएं। आप लोग हमारे प्रभु और मुक्तिदाता यीशु मसीह के अनुग्रह और ज्ञान में बढ़ते रहें। उन्हीं उन्हीं को अब और अनंत काल तक महिमा। आमीन। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। गाना क्रमांक 207। वचन तेरा है प्रभु, जीवन की ज्योति है। वचन तेरा है गुरु, अनंत जीवन है। वचन तेरा है प्रभु, जीवन की ज्योति है। वचन तेरा है गुरु, अनंत जीवन है। दिव्य वचन तेरा बुद्धि से सुन लूंगा, मधुर वचन तेरा दिल से मैं मानूंगा। दिव्य वचन तेरा भक्ति से सुन लूंगा, मधुर वचन तेरा दिल से मैं मानूंगा। भूख मिटाता है अमर वचन तेरा, प्यास बुझाता है मीठा वचन तेरा। भूख मिटाता है अमर वचन तेरा, प्यास बुझाता है मीठा वचन तेरा। दिव्य वचन तेरा भक्ति से सुन लूंगा, मधुर वचन तेरा दिल से मैं मानूंगा। सारा जग प्रभु आत्मा से आवाज है, हालेलुया हालेलुया। सारी दुनिया वही संभाले, सारे चीजें देने वाले, सब तक पहुँचे उसकी ही आवाज है। हालेलुया हालेलुया हालेलुया। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके आत्मा के साथ भी। संत मरकुस के अनुसार पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। अध्याय 12, पद संख्याएं 13 से 17 तक। उन्होंने कुछ फरीसियों। और हेरोदियों के यीशु के पास भेजा, जिससे वे उनकी अपनी बात के फंदे में फंसाएं। वे आकर उनसे बोले, "गुरुवर, हम यह जानते हैं कि आप सत्य बोलते हैं और किसी की परवाह नहीं करते। आप मुंह देखी बात नहीं करते, बल्कि सच्चे से ईश्वर का मार्ग सिखलाते हैं। कैसर को कर देना उचित है या नहीं? हम ये दें या नहीं दें?" उनकी धूर्तता भांप कर यीशु ने कहा, "मेरी परीक्षा क्यों लेते हो? एक दिनार लाकर मुझे दिखलाओ।" वे एक दिनार लाए और यीशु ने उनसे पूछा, "यह किसका चेहरा और किसका लेख है?" उन्होंने उत्तर दिया, "कैसर का।" इस पर यीशु ने उनसे कहा, "जो कैसर का है, उसे कैसर को दे दो और जो ईश्वर का है, उसे ईश्वर को।" यह सुनकर वे बड़े अचंभे में पड़ गए। यह है प्रभु का सुसमाचार। ख्रीष्ट की जय। ख्रीष्ट में उपस्थित प्यारे आई अबा भाई और बहन मन, मैं पाठ के रूप रे एक दुई सोच मन के रौरे मन के आगे रखे खोजना। हमरे मन पहला पाठ और दूसरा पाठ सुसमाचार में सुन ली एक बात के। पहला पाठ के रूप में हमरे मन सबसे आगे मनन चिंतन करब। यीशु स्वर्ग आरोहण हुआल पाछे यीशु के अनुयायी मन, जेमन यीशु पर विश्वास करत रहे, उमन के एक विश्वास रहे, धरना रहे, उमन के एक आसरा रहे जे यीशु ख्रीष्ट दूसरा बेर लगिन तुरंत जल्दी है आबाए और वह अवल पछे यरूशलेम मंदिर के पुनर्निर्माण करवाए, पापी और धर्मी मन के न्याय करवाए। ऐसे मन के सोच रहे यीशु ख्रीष्ट जल्दी ही अवैया हैं। लेकिन जैसन जैसन बरस बीतते गेलक, दिन बीतते गेलक और देखलाए जे यीशु ख्रीष्ट महाप्रतापी के साथ जल्दी नहीं आवत हैं, उमन अपन जीवन के लूज कर दिलाए, अपन जीवन में फिर से वह पुराना स्वभाव के जिए लगलाए। और इस समय में संत पेत्रुस मन के लिखते हुए कहे ना, ईश्वर लगिन एक दिन 1000 बरस के संगे समान है के, और 1000 बरस ईश्वर लगिन एक दिन लेखन है के। सेकर लगिन प्यारे आया व भाई बहन मन, ई बात के विश्वास करब यीशु अपन प्रतिज्ञा के पूरा करेना, अपन प्रतिज्ञा के बनाले रखेना, वो देरी नहीं करेना। वो दिन चोर नियर जल्दी है आवी, चुपचाप आवी। सेलेन एक दूसरे बात के हमरे मन के ध्यान देवे के लगिन संत पेत्रुस अपन चिट्ठी में लिखे ना, पहला हमरे मन अपन विश्वास में दृढ़ बनले रहा। हमरे मन के विश्वास करे के सुंदर कृपा मिल है, हमरे मन प्रभु मुक्तिदाता पर विश्वास करेला, ये विश्वास में दृढ़ बनले रहा। कभी-कभी हमारे जीवन के परिस्थिति ऐसने है आवेला जेखन हमारे घर परिवार से जीवन से दूर दुख दूर नहीं हटेला, हमरे मन हताश और निराश हो जाइला, हमरे मन प्रभु पर विश्वास करे छोड़ देवेला। इस सब समय में वचन के याद करब हमरे मन विश्वास में दृढ़ बनले रहा, हमरे मन प्रभु पर भरोसा रखब। खैर हमारे जीवन में प्रभु की कृपा दिशक में देरी होगी, फिर भी हमरे मन प्रभु में भरोसा रखब। बेस काम करते जाओ, शुद्ध जीवन जीते रहा। प्रभु के वचन के वो दिन तक हमरे मन बेस जीवन जीते रहा। ये बात के हमरे मन पहला पाठ में सुनीला। सुसमाचार में हमरे मन सुनीला जे ईश्वर के हेके ओके हमरे के ईश्वर के देवे उचित और आवश्यक हेके, और जे कोनो कैसर के हेके दुनिया के हेके ओके दुनिया के देवे के है। मैं प्राकथन में कहत रहूं ऐसन का चीज आहे जेके हमरे मन हमर कहे परब, जेके ईश्वर के ना लगे कहे परब। ऐसे हमार जीवन में कोनो चीज ना खे जेके हमरे मन हमार कहे परब। हमार जीवन, हमार घर दुरा, हमार जीवन में नौकरी चाकरी, हमार जीवन में उन्नति, हमार जीवन में अच्छा स्वास्थ्य, हमार जीवन में पैसा कौड़ी, जे कोनो भी है, उ सब ईश्वर के देन ही के। इके आज हमरे मन गहराई तौर से महसूस करब और ई सब कोनो के लेके हमरे मन से ईश्वर एक ही ठो बात के मांगे ना, वो हमरे के ईश्वर विश्वास करब और ईश्वर लगिन काम करब, ईश्वर के आराधना करब, एक दूसरा के सेवा करब। यह बात की केवल ईश्वर हमारे लिए आसरा करेना। रोज दिन के जीवन में ये बात हमारे मन में, हमारे हृदय में आवे चाहिए जे मोर कोनो चीज ना लगे, सब कोनो ईश्वर के देन है के और ईश्वर लगिन दे देवे, दूसरा मन के लगिन भलाई काम करे, मोर प्रथम और प्राय कर्तव्य हो। दूसरा में हमरे मन के प्रभु ई बात भी जोर देवे ना, जखन हमरे मन दुनिया में आई, हमरे के भी दुनिया के कोनो कोनो कर्तव्य मन के आहे। दुनिया में जमन अधिकारी मन है, मन के सुने और दुनिया के जेके दुनिया के देवे कहे, ओके दुनिया के देवे। उकर में हमरे मन के एक कटिक भी कुंठाबद्ध होवे के नाखे, हमरे के देवे कहे, ई बात के प्रभु साफ साफ कहे ना। प्यारे आय बाबा भाई बहन मन, ई बात मन के हमरे मन याद रखब, जखन हमरे मन दुनिया में आई, हमार दुनिया के प्रति जे कर्तव्य है, दुनिया के प्रति हमार जे दायित्व है, हमार रोल है, ओके हमरे मन करब और हमरे मन ईश्वर के रहे की हमें दुनिया में आई मगर दुनिया के ना लगी, हमरे मन स्वर्ग राइज के रहे की। ई बात के भी याद करते हुए प्रभु पर पूरा आस्था और भरोसा के रखा। चलो, कुछ समय मौन रह के हमरे मन जे बात मन के, वचन मन के सुन ही, ओके हमरे मन याद करब, मनन चिंतन करब। आज सभी उपहारों से मेरे हृदय को स्वीकार करो, हृदय को स्वीकार करो, प्रभु, हृदय को स्वीकार करो। सोना चांदी पास नहीं है, ना कुछ मेरे साथ लाए। सोना चांदी पास नहीं है, ना कुछ मेरे साथ लाए। प्यासी आत्मा, प्यासी दुनिया, दुर्बल की निशानी लाए। प्यासी आत्मा, प्यासी दुनिया, दुर्बल की निशानी लाए। आज करो स्वीकार इसे तुम, आज करो स्वीकार इसे तुम, बन कर मेरे दाता। आज सभी उपहारों से मेरे हृदय को स्वीकार करो, हृदय को स्वीकार करो, प्रभु, हृदय को स्वीकार करो। भाइयों, बहनों, माता पिताओं, बच्चों, प्रार्थना कीजिए कि सर्वशक्तिमान पिता ईश्वर मेरा और आप लोगों का यह बलिदान ग्रहण करे। प्रभु आपके नाम की स्तुति तथा महिमा के लिए और हमारे तथा अपने समस्त कलीसिया के लाभ के लिए आपके हाथों से यह बलिदान ग्रहण करें। हे प्रभु, तेरे प्रेम पर भरोसा रखकर हम ये उपहार तेरी पवित्र वेदी पर चढ़ा रहे हैं। जिस संस्कार का समारोह हम मना रहे हैं, उससे तेरी कृपा प्राप्त कर हम पवित्र हो जाएं। यह हमारी प्रार्थना है हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके आत्मा के साथ भी। प्रभु में मन। हाँ, प्रभु में मन लगाए हुए हैं। हम अपने प्रभु परमेश्वर को धन्यवाद दें। यह उचित और आवश्यक है। हे पूज्य पिता, यह परम उचित है, हमारा कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा और सर्वत्र तुझे धन्यवाद दें। हे पिता, तुझे हमारी प्रशंसा की कोई जरूरत नहीं। यह हमारे प्रति तेरा वरदान ही है कि हम तुझे अपनी कृतज्ञता प्रकट करें। हमारे स्तुति गान तेरी महिमा की वृद्धि नहीं करते, बल्कि हमारे प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा हमारी मुक्ति में सहायक अवश्य होते हैं। इन्हीं का गुणगान स्वर्ग और पृथ्वी तथा समस्त दूतगण निरंतर एक स्वर से करते हुए गाते हैं। पवित्र, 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 प्रभु ईश्वर परमेश्वर, स्वर्ग और पृथ्वी तेरी महिमा से परिपूर्ण है। स्वर्ग में प्रभु की जय। धन्य है वे जो प्रभु के नाम पर आते हैं। स्वर्ग में प्रभु की जय। यूखरिस्तीय प्रार्थना 2। हे परमपिता, तू वास्तव में पवित्र है, सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे निवेदन करते हैं, तू यह उपहार अपने आत्मा के संस्पर्श से पवित्र कर दे कि यह हमारे प्रभु यीशु क्रिस्त का शरीर तथा रक्त बन जाए। जिस रात को यीशु स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इसे लो और खाओ, यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। इसी भांति भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इसे लो और पियो, यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत वचन का रक्त, जो तुम्हारे और बहुतों के पापों के क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरी स्मृति में यह किया करो। यह है हमारे विश्वास का रहस्य। ख्रीस्त मर गए, ख्रीस्त जी उठे, ख्रीस्त महिमा के साथ फिर आवेंगे। हे परमपिता, यह आज्ञा मानकर हम अपने प्रभु की मृत्यु और पुनरुत्थान की स्मृति में तुझे जीवन की रोटी और मुक्ति का कटोरा चढ़ाते हैं। हम तुझे धन्यवाद देते हैं कि तूने हमें अपने सम्मुख उपस्थित होने और अपनी सेवा करने का सौभाग्य प्रदान किया है। हमारा नम्र निवेदन है कि हम सब जो ख्रीस्त का शरीर तथा रक्त ग्रहण करते हैं, पवित्र आत्मा के द्वारा एकता के सूत्र में बंधे रहें। प्रभु और हमारे संत पिता फ्रांसिस, हमारे धर्माध्यक्षों किशोर और अल्फोंस और सभी याजकों के साथ विश्व भर में फैली अपनी कलीसिया की सुधि ले तथा इसे प्रेम में सिद्ध बना दे। हे प्रभु, हमारे उन भाई बहनों की भी सुधि ले जिनके लिए आज हम इसका मतलब रखे हैं, जो पुनरुत्थान की आशा में परलोक सिधार चुके हैं, उन्हें और सभी मृतकों को अपने पुण्य दर्शन का सौभाग्य प्रदान कर। हम सब पर दया दृष्टि डाल कि हम भी अनंत जीवन के सहभागी बने और ईश्वर की माता धन्य कुमारी मरियम, उनका अति शुद्ध वर संत योसेफ, प्रेरित गण और सब संतों के साथ जो युग युग में तेरे विश्वस्त सेवक सेविकाएं बने रहें, तेरा स्तुतिगान कर सकें, तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा। इन्हीं प्रभु ख्रीस्त के द्वारा, इन्हीं के साथ और इन्हीं में पिता परमेश्वर पवित्र आत्मा के साथ तुझे समादर तथा महिमा युगानुयुग मिलते रहती है। आमीन, आमीन, आमीन। इसके लिखवाल और देवाल सो मिसा मतलब मन की याद करते हुए तथा कोरोना महामारी से दूरीकरण लेकिन हमरे मन प्रार्थना करते हुए प्रभु के सिखाल सुंदर और शक्तिशाली प्रार्थना के द्वारा, हे हमारे पिता, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे। तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी पूरी हो। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षण में ना डाल, परंतु बुरे से बचा। हे प्रभु, हम तुझसे प्रार्थना करते हैं, सभी बुराइयों से, बीमार से, दुर्घटना से, अचानक मरण से, महामारी से हमें बचा और इस जीवन में हमें कृपा पूर्वक शांति प्रदान कर। हम तेरी दया से सदा पाप से दूर और हर विपत्ति से सुरक्षित रहे और उस दिन की प्रतीक्षा करते रहे जब हमारे मुक्तिदाता यीशु क्रिस्त फिर प्रकाश होकर हमारी मंगलमय आशा पूरी करेंगे। क्योंकि तेरा राज, तेरा सामर्थ और तेरी महिमा अनंत काल तक बनी रहती है। हे प्रभु यीशु ख्रीस्त, तूने अपने प्रेरितों से कहा है, मैं तुम्हारे लिए शांति छोड़ जाता हूँ, अपने शांति तुम्हें प्रदान करता हूँ। तू हमारे पापों पर नहीं, अपने कलीसिया के विश्वास पर दृष्टि डाल और उसे शांति तथा एकता प्रदान कर। तू युगानुयुग जीता और राज्य करता है। आमीन। प्रभु की शांति सदा आप लोगों के साथ रहे। और आपकी आत्मा के साथ भी। हम परस्पर शांति अभिवादन करें। हे ईश्वर के मेमने, संसार के पाप का लेता है, हम हम पर दया कर। हे ईश्वर के मेमने, संसार के पाप का लेता है, हम पर दया कर। हे ईश्वर के मेमने, जो संसार के पाप का लेता है, हमें शांति प्रदान कर। देखिए ईश्वर का मेमना जो संसार के पाप हर लेता है। धन्य है वे जो प्रभु के भोज में बुलाए जाते हैं। हे प्रभु, मैं इस योग्य नहीं हूँ कि आप मेरे यहाँ आवे, किंतु एक शब्द कह दे, हमारी आत्मा जीवन हो जाएगी। क्रिस्त का शरीर और अपना जीवन भी हमारा रक्षक करे। और ये ढेर मन पवित्र मिस्सा बलिदान में भाग ले जाती, मगर परम प्रसाद ग्रहण करे लगे नहीं पड़ा थी। हमरे मन आत्मिक परम प्रसाद लगे प्रार्थना करब। प्रणाम यीशु, मैं तुझसे भेंट करने आया हूँ। मैं सारे हृदय से विश्वास करता हूँ कि तू वेद के पवित्र संस्कार में उपस्थित है। मैं तुझे सबसे अधिक प्यार करता हूँ। मैं अपनी आत्मा में तुझे ग्रहण करना चाहता था, पर हे यीशु, मैं अभी परम प्रसाद ग्रहण नहीं कर सकता हूँ। हे यीशु, आत्मिक रीति से मेरे हृदय में आ, यह मेरी अभिलाषा है। हे यीशु, मैं तेरी आराधना करता हूँ, मुझे तुझसे अलग होने ना दे। आमीन। गाना क्रमांक 463, पृष्ठ क्रमांक 132। मैंने जीवित प्रभु को पाया, मेरा हृदय ना छूटा ना छूटा। मैंने जीवित प्रभु को पाया, वो मुझसे कहता, मैं हूँ रोटी तेरी आत्मा जिससे बनती, मांस मेरा सेवन करता, स्वर्गधाम है वहाँ पाता। मैंने जीवित प्रभु को पाया, मेरा हृदय ना छूटा ना छूटा। मैंने जीवित प्रभु को पाया, वो मुझसे कहता, मैं जो हर अंकुर को सहराए, जीवन रस का पान करे जो, अगणित फल है वहाँ पाता। मैंने जीवित प्रभु को पाया, मेरा हृदय ना छूटा ना छूटा। मैंने जीवित प्रभु को पाया। प्रस्तुत भजन, हे ईश्वर मैं तेरी दुहाई देता हूँ, क्योंकि तू मेरी प्रार्थना सुनता है। मेरी ओर ध्यान दे, मेरा निवेदन सुन। हम प्रार्थना करें। हे पिता, तू हमें अपने पुत्र के शरीर और रक्त को आध्यात्मिक भोजन के रूप में देता है। हमारी विनय है कि तू हमारा जीवन पवित्र आत्मा के द्वारा संचालित कर। इस प्रकार हम केवल वचन से ही नहीं, बल्कि कर्म से भी तेरी इच्छा पूरी करें, स्वर्ग के राज में प्रवेश कर सकेंगे। यह कृपा कर हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। आमीन। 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 जाइए, प्रभु की सेवा और प्रेम में जीवन बिताए। धन्यवाद परमेश्वर को। गाना क्रमांक 570। आशीर्वाद।